बोल सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। जय घनश्याम मनोहर तुहै। जय यशोदा के लाल। राधा संग तै रास रचाई, मनमोहन कृष्ण गोपाल। सरस्वती आ भरे सभा में, मोरे हित के कारण। गौरी के गणराज तू आजा, दुखिया के तै तारन। अजबल सवारी भोले बाबा, संग मा गौरी माता हे। बजरंगी अंजनी के लाला, दुख सुख के ये दाता हे। विनय हमर सुन के आऊ लज्जा तेरे हाथों में, विनय हमर सुन के आऊ लज्जा तेरे हाथों में, वाणी में अमृत दे के जाना, ध्यान तेरी हर सांसों में, ध्यान तेरी हर सांसों में। आ पड़ा हूँ महफिल में, प्रभु तेरे सहारे। ना डूबे मझधार में नैया, लगा लेना तू किनारे, लगा लेना तू किनारे। धर्म प्रेमी, अध्यात्म प्रेमी, सत्संग प्रेमी, श्री रामचरित मानस के पावन प्रसंग में स्नेह प्रेम करने वाले ममतामयी माता, दशरथ तुल्य पिता, नौजवान साथी एवं नन्हे प्यारे गोपाल, आप सभी को जय माँ गायत्री मानस मंडली, ग्राम निजदा, थाना आरंग, जिला रायपुर की ओर से कोटि कोटि नमन हे, वंदन हे, स्वीकार करो। सज्जनों, बाबा गोस्वामी तुलसीदास महाराज जी कथे कि जड़ चेतन जग जीव जत, सकल राम मैं जानी। बंदौं सबके पद कमल, जोरी जुग पानी। आप सब जीव ला राममय जान करके हृदय से प्रणाम करत हूँ। सज्जनों, बाबा जी कथे कि कलयुग के पाप ला नष्ट करे खातिर बर ए रामचरित मानस हे तौन एक कुल्हाड़ी के काम करथे। सज्जनों, बाबा जी लिखथे कि नाना पुराण निगमागम सम्मत यद् रामायणे निगदितम् कश्चिद् नीतोऽपि स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा भाषा निबंध मति मंजुल मां तनोति। अनेक पुराण, अनेक शास्त्र ला मिला करके सुंदर बाबा जी हे तौन ये औषधि के निर्माण करे। बाबा जी कथे कि भक्ति के मार्ग हे तौन बड़ा सरल होथे, जैसे सत्य के मार्ग हे तौन बड़ा कठिन होथे भाई। सत्य के मार्ग में चले बर तलवार के धार में चढ़े लगथे, लेकिन भक्ति के मार्ग हे तौन बड़ा निर्मल होथे, बड़ा पावन होथे, बड़ा सरल होथे। बाबा जी कथे कि भक्ति के बिना मुक्ति नहीं होवय, भक्ति के बिना मुक्ति नहीं होय, चाहे लाखों करो उपाय। ज्ञान के बिना ये करिया कौआ घुरवा के मैल ल खाय, घुरवा के मैल ल खाय। राम में मन ल मिला ले भाई, राम में मन ल मिला ले भाई, जइसे दूध म पानी हे। दान धरम तोर संग म रखबे, चार दिन के जिनगानी हे, चार दिन के जिनगानी हे। आशा छोड़व ये दुनिया के, सब हे हंसी उड़ैया। आशा करव ये हरि भजन की, सबके मुक्ति देवैया। सज्जनों, आवव, आप सबला अयोध्या कांड के पावन प्रसंग भक्त और भगवान के मिलन की ओर ले चलंव। एक छोटे से भजन के बाद में आप सबला परमपिता परमेश्वर की कथा की ओर ले चलिहंव। बोले छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ के चारों कोना मा तहीं बसे हस दाई वो। कोनो बमलाई कहिथे, कोनो समलाई हो, कोनो रतनपुरहिन कहिथे, कोनो बिलई भवानी वो। भोली भाली बड़ मया वाली, शक्ति हे बड़ भारी। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। भोली भाली बड़ मया वाली, भोली भाली बड़ मया वाली, शक्ति हे बड़ भारी। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। अन्न उपजा के दुनिया ल पोसे तैं लक्ष्मी महारानी। तैं लक्ष्मी महारानी हो मैया, तैं लक्ष्मी महारानी। हाई कोर्ट हे बिलासपुर मा, रायपुर हे राजधानी। रायपुर हे राजधानी हो मैया, रायपुर हे राजधानी। सुड़हू पैरी महानदी के, सुड़हू पैरी महानदी के राजिम संगम धारे। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। सौरी नारायण, हरि शंकर अउ नरसिंह नाथ। हरि शंकर अउ नरसिंह नाथ, हरि शंकर अउ नरसिंह नाथ। ठौं ठौं बइठे देवी देवता, कोरा बसे तोर 36 जात। कोरा बसे तोर 36 जात, कोरा बसे तोर 36 जात। सकल दिए दुलार सबो बर, सकल दिए दुलार सबो बर, महिमा हे तोर न्यारी। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ के धुर्रा माटी चंदन कस निक लागे। चंदन कस निक लागे हो मैया, चंदन कस निक लागे। दया मया के छइहां घर घर सुमत के बिरवा जागे। सुमत के बिरवा जागे हो मैया, सुमत के बिरवा जागे। विक्रम गावे सुआ पड़की, विक्रम गावे सुआ पड़की, रुम झुम खेती बाड़ी। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। भोली भाली बड़ मया वाली, शक्ति हे बड़ भारी। जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। बोले छत्तीसगढ़ महतारी की जय। भैया, आज अयोध्या से तीनों मूर्ति हे तो निकल चुके हे मोर भाई। जहाँ काम, क्रोध, लोभ, ईर्ष्या, घृणा, द्वेष आ जाथे ना, वहाँ ज्ञान, वैराग्य और भक्ति हे तौन हा जरा सी भी नहीं टिके। जैसे ढंग ले मंदिर ले जब मूर्ति ले निकाल देथे, तो मंदिर के कोई महत्व नहीं रहय। जैसे प्रकार ले जब ये शरीर ले जीव हे तौन ह निकल जथे, तो ये शरीर के कोई महत्व नहीं रहय। ये ठाठ ला जला करके राख कर दिए जाथे भाई। बस वही प्रकार से जैसे पिंजड़ा ले मैना उड़ जथे, तो पिंजड़ा हे तौन सुनसान हो जथे। बस आज अयोध्या के हर गली खोर हे तौन ह सुन्ना लगत हे मोर भाई। रूख राई मन हे तौन ह मुरझाए पड़े हावय। सरयू मैया हे तौन अपन हिरोला ला बंद कर दे हे। पवन देवता हे तौन ह शीतल मंद सुगंधित हवा दे बर छोड़ दे हे। राजा जी हे तौन ह सुमंत जी ला चेताए रथे कि ए सुमंत, मोर तीनों झन बेटा ल ते घुमा के ले आबे। लेकिन राजा जी के बात ला प्रभु श्री रामचंद्र जी हे तौन मर्यादा के पालन करने वाला हे। सज्जनों, आज राम हे तौन 14 वर्ष के वन की ओर चले हे। सज्जनों, नर नारी मन हे तौन हा परमात्मा ला पुकारत हे, कथे, ऐ मेरे राम लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे राम लौट के आजा। जम्मो नर नारी मन हे तौन हा राम जी ला पुकारत हवे। जरा विचार करके देखो भाई, जब नर नारी मन के ये हाल हे, तो राजा दशरथ के का हाल होही? राजा दशरथ हे तौन ह राम ला सत्य प्रेम करे, और जो प्रेम करथे ना, वही भगत हे तो जानथे कि सत्य प्रेम काला कथे। दुनिया में नाना प्रकार से भगत हे भाई। कोई निर्मल प्रेम करथे, त कोई कपटमय प्रेम करथे, कोई अविरल प्रेम करथे, त कोई सत्यमय प्रेम करथे। राजा जी हे तौन राम ल सत्य प्रेम करे भाई। कथे घलो कि प्रेम प्रेम कोई सब कहे, प्रेम न जाने कोय, प्रेम प्रेम कोई सब कहे, प्रेम न जाने कोय, जो प्रेमी प्रेम करे सो प्रेमी के होय, सो प्रेमी के होय। प्रेम करिस प्रहलाद हा, त बरत आगी हा बुझागे। प्रेम करिस माँ मीरा हा, त जहर हा अमृत होगे। प्रेम करिस शबरी हा, त कुटिया में राम आगे। प्रेम करिस केवट हा, त गंगा के घाट म आगे। सज्जनो, वइसने राजा जी हे तौन सत्य प्रेम करने वाला हे। राजा जी कथे, जीता हूँ जिसके लिए, जिसके लिए मरता हूँ, एक ऐसी राम जी है, जिसे मैं प्यार करता हूँ। एक ऐसे राम जी है, जिसे मैं प्यार करता हूँ। मन में बसाया, तन में बसाया, जान में बसे मेरे राम, जान में बसे मेरे राम, सारे जहाँ में बसे मेरे राम, कहाँ ढूँढता मैं फिरूँ, एक ऐसे राम जी है, जिसे मैं प्यार करता हूँ। सज्जनों, आज राजा दशरथ जी हे तौन राम से अतना प्यार करथे, अतना प्यार करथे, जइसे तरिया ले मछली ला निकालबे ना, तो मछली हे तौन तड़प तड़प के मर जथे। बस वही प्रकार से जब राम हे तौन हा अयोध्या से निकलिस, तब राजा दशरथ जी हे तौन हा तड़पत हावय। आवव, एक छोटे से भजन के बाद में कथा प्रसंग बताबो। बोल सियावर रामचंद्र की जय। का कहिके आए भुइयां मा, का तैं करम करत हवस, दाना गंवा गे आजू बाजू, फोकला थैली में धरत हवस। माँ के गरभ ला सुरता कर ले, 10 महीना उल्टा टंगाए हस, जाला फांदा में अकबक होके, तब रो के राम बलाए हस। राम निकालिस तब तैं आए, अंधियारी ले अंजोर में, दो अक्षर के नाम ला जप लव, झन देखव भाई धपोर के, झन देखव भाई धपोर के। जय रघुनंदन, जय सिया राम। तोर बिना काया बदनाम। पवन के गाड़ी चले नहीं, दिन विपत घड़ी हा टरे नहीं। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। पवन के गाड़ी चले नहीं, दिन विपत घड़ी हा टरे नहीं, तोर बिना बिहनिया शाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। हमर सुख दुख के चिन्हैया, तहीं श्याम मुरली के बजैया। तहीं श्याम मुरली के बजैया, तहीं हमर सुख दुख के चिन्हैया। राधा संग में रास रचैया, दूध दही माखन के खवैया। दूध दही माखन के खवैया, राधा संग में रास रचैया। तोर बिना सूरज हा उवय नहीं, तोर देखे बिना वो बुड़य नहीं, दशरथ के प्यारे राम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। कृष्ण रूप तैं कंस ल मारे, राम रूप रावण संघारे। राम रूप रावण संघारे, कृष्ण रूप में कंस ल मारे। ऋषि मुनि के प्राण आधारे, भक्तों के हृदय म पधारे। भक्तों के हृदय म पधारे, ऋषि मुनि के प्राण आधारे। तोर बिना कमल हा खिलय नहीं, जड़ बिरवा के पत्ता हिलय नहीं, ये दुनिया सारी तमाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम। जय रघुनंदन जय सिया राम, तोर बिना काया बदनाम, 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 तोर बिना काया बदनाम। बोले सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, आज राम, लक्ष्मण और वैदेही सीता हे तौन गंगा के समीप में पहुंच गे मोर भाई। और गंगा के समीप में पहुंच करके केवट से नाव मांगथे। बाबा जी हे तौन हा सुंदर चौपाई में दर्शन कराथे। मांगी नावन केवटु आना, रामा हो सिया राम हो राम, कहि तुम्हार मरम मैं जाना। रामा हो सिया राम हो राम, कहि तुम्हार मरम मैं जाना। चरण कमल रज कहु सब कहिहै, रामा हो सिया राम हो राम, मानुष करनी मुनि कछु अइहै। रामा हो सिया राम हो राम, मानुष करनी मुनि कछु अइहै। छुअत सिला भई नारी सुहाई, रामा हो सिया राम हो राम, पाहन ते न काठ कठिनाई। रामा हो सिया राम हो राम, पाहन ते न काठ कठिनाई। तरनी मुरनी घनी होई जाई, रामा हो सिया राम हो राम, बाट परई मोर नाव बुड़ाई। रामा हो सिया राम हो राम, बाट परई मोर नाव बुड़ाई। एहि प्रतिपालु सब परिवारू, रामा हो सिया राम हो राम, नहीं जानो कछु और कबारू। रामा हो सिया राम हो राम, नहीं जानो कछु और कबारू। जो प्रभु पार वसिगा चहु, रामा हो सिया राम हो राम, मोहि पद पदुम पखारन कहु। रामा हो सिया राम हो राम, मोहि पद पदुम पखारन कहु। रामा हो सिया राम हो राम, मोहि पद पदुम पखारन कहु। रामा हो सिया राम हो राम, रामा हो सिया राम हो राम। बोल सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, आज केवट के घाट में भगवान श्री रघुवेंद्र सरकार जी पहुंच गे। और जैसे ही केवट के घाट में पहुंचिस, तो राम जी हे तो केवट ला कहाथे, ए भैया केवट, तोर नाव ला ला, हमला गंगा ले उपार जाना हे भाई। केवट हे तौन नाव ल नी लेवत मोर भाई। केवट हे तौन एक ही जगह में खड़े हे। केवट हे तौन ह अपन नाव ल लाए बर मना करत हावे। बाबा जी कथे कि कहीं तुम्हार मरम मैं जाना। केवट हे तौन कथे कि हे प्रभु, मैं तोर मरम जानत हावंव। अतका बात ल सुन करके लक्ष्मण हे तौन ह बक खा गे, कथे, हमन तो अयोध्या के रहने वाला हन और ते गंगा घाट के रहने वाला हस। हमन ही उहाँ ले आवत हन, ते हमर मरम ल कइसे जानथस जी? दुनिया में आज तक जेकर मरम ल जानने वाला कोई पैदा नहीं होए हे, और ते एकर मरम जानत हंव कथस। बाबा जी कथे कि सारद शेष महेश विधि आगम निगम पुराण, और नेति नेति कह जासु गुण करही निरंतर गान। जेकर महिमा ला चार मुख ले ब्रह्मा हे तौन बखान करत हे, जेकर महिमा ला भगवान शिव जी हे तौन ह अपन हृदय में ध्यान करत हे, जेकर महिमा ला गजानन जी बुद्धि के देवता हे तौन ह नइ पइस, जेकर महिमा ला स्वर्ग देवी सरस्वती के मति बउरा गे, जेकर महिमा हजार मुख वाले शेष नाग हे तौन ह भी पार नइ पइस। और ते एकर मरम जानत हंव कथस। और भई, मैं तो एकर साथे साथ में जनम ले हंव ना, ए राम बने हे त मैं लक्ष्मण हंव, और ये हा विष्णु रिहिस त मैं हा एकर सैया बने रहे हंव, शेष बने रहे हंव। ए हा द्वापर में कृष्ण बने रिहिस त मैं बलराम बने रहे हंव। यहाँ तक कि एकर वर्ण अक्षर में साथे साथे म हावंव। ते ह एकर मरम ल नी जानव, और ते ह एकर मरम ल जानथंव कथस। का मरम ल जानथस भाई? केवट जी हे तौन कथे, हे प्रभु, एकर मैं कइयो मरम जानत हावंव। केवट जी हे तौन कथे कि ये निराकार ए, नर के आकार में आए हे। ये निर्गुण रूप में तो सबो जगह हवय, लेकिन एला आज सगुण रूप में मोर जरूर जरूरत पड़ही। नहीं ते मोर गरज नहीं है भैया कि मैं ह गंगा पार कराऊं आप मन ला। सज्जनों, यदि तोर चरण कमल में जादू नहीं रहतिस ना महाराज, तो मैं तोला जरूर पार करा देतेंव। बाबा जी कथे ना कि चरण कमल रज कहूँ सब कहिहै, मानुष करनी मुनि कछु अइहै। तोर चरण कमल में जादू हे। और पथरा जैसे हे तौन ह नारी बन जथे तोर चरण कमल ले, त मोर डोंगा हे तौन ह तो कठवा के, और रात दिन पानी में डूबे हवय, एकर कोई भरोसा नहीं कतका बेर नारी बन जही ते। सच बात हे गा, केवट हे तौन पूर्व जन्म के बहुत प्रतीक्षा करत भाई। पूर्व जन्म में केवट हे तौन ह कछुआ के रूप में रिहिसे। परमपिता परमेश्वर के चरण ल छुए बर बहुत प्रयास करे, लेकिन का करबे, आगू दहन शेष नांग हे तौन ह फोसकार दे, पीछू दहन आवय त लक्ष्मी हे तौन ह दुत्कार दे। नारायण कथे कि ए कच्छप, ते मोला ये रूप में नहीं प्राप्त कर सकस। मैं त्रेता युग में जब नर के रूप में आहूँ ना, तो निसंदेह आज तोला एमन नचावत हे, ओ जगह में तेहा एमन ल नचाबे। अइसे केवट ला परमपिता परमेश्वर ह केहे रथे। कथे कि तोर चरण कमल में जादू हे महाराज, और तोर चरण कमल ले स्वयं गंगा ह निकले हे। और जे बेटी जगर आहस, ओ बेटी जगर चरण ल नइ धोवाबे, अइसे हो नइ सके। केवट हे तौन कथे कि तोर चरण कमल ल धोवा ले, काबर इही में मोर परिवार हे तौन ह चलत हावय, और मोर पास में कोई धंधा नइ हे, मोर पेट रोजी हे तौन ह मारे जाही महाराज। एकरे सेती कहत हंव तोला, तोर चरण कमल ल धोवा ले। बाबा गोस्वामी तुलसीदास महाराज जी हे तौन सुंदर ए जगह में कथे, का पेट बनाए विधाता, मोला गुने ल पड़ी गे ना। का पेट बनाए विधाता, मोला गुने ल पड़े गे ना। का पेट बनाए विधाता, मोला गुने ल पड़े गे ना। ए दुनिया के ताना, ए दुनिया के ताना, ए दुनिया के ताना मोला सुने ला पड़ जही ना। का पेट बनाए विधाता, मोला गुने ला पड़ेगे ना। का पेट बनाए विधाता, मोला गुने ला पड़ेगे ना। आवव, एक भजन के बाद में कथा प्रसंग बताबो। बोल सियावर रामचंद्र की जय। आ तो संगवारी केवट भैया मोर, संग लेके आबे डोंगा ला जल्दी तोर। गंगा ओ पार, गंगा ओ पार, पहुँचा देना गा, पहुँचा देना गा। आ तो संगवारी केवट भैया मोर, संग लेके आबे डोंगा ल जल्दी तोर। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। आ तो संगवारी केवट भैया मोर, संग लेके आबे डोंगा ल जल्दी तोर। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। जेन मुसाफिर हवन मोरे भैया, ज्यादा देरी झन लगाबे। नइयन ऊपर हा एको संगवारी, बात हमर पतिया ले। तीन मुसाफिर हवन मोर भैया, ज्यादा देरी झन लगाबे। नइहन ऊपर हा एको संगवारी, बात हमर पतियाबे। डर लागे गंगा के पानी मोला, डर लागे गंगा के पानी मोला, जल्दी डोंगा मा चघा लेना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। राम लखन राजा दशरथ के बेटा, संगे हवन दोनों भाई। संग मा हवय सिया जनक दुलारी, लक्ष्मण के भौजाई। राम लखन राजा दशरथ के बेटा, संगे हवन दोनों भाई। संग में हवय सिया जनक दुलारी, लक्ष्मण के भौजाई। बन घूमे ला आए हन तीनों परानी, बन घूमे ला आए हन तीनों परानी, का मर्जी हावय बता देना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। संगवारी केवट भैया मोर, संगे लेके आबे डोंगा जल्दी तोर। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा मैया। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। गंगा ओ पार, गंगा ओ पार पहुँचा देना गा। पद कमल धोई चढ़ाई, नावेन नाथ उतराई चाह। मोहि राम राउर आन दस दशरथ सपथ सब साँची गा। बरु तीर मारहु लखन पै जब लगिन पाँय पखारिहौं। तब लगिन तुलसीदास नाथ कृपाल पार उतारिहौं। तब लगिन तुलसीदास नाथ कृपाल पार उतारिहौं। बोल सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, आज केवट हे तौन राम जी ला अच्छा अटका के रख दिस। केवट कथे कि जब तक ते तोर चरण कमल ल नइ धोवाबे प्रभु, तब तक मैं पार नइ करांव। नहीं ते मोर कोई गरज नइ हे। काबर? आज तो पार तोला जाना हे ना। आज जब तक मोर नाव हे तौन हा तोर चरण कमल ल नइ धोहूं, तब तक मैं नजदीक में नइ लावंव। केवट के बात ल सुन करके भगवान हे तौन अंदरे अंदर मुस्कात हवय। सज्जनों, केवट हन कथे कि ए लक्ष्मण, तेंह कन्नेखी कन्नेखी देखत हस ना, त देख ले, यदि तोर तीर से भी मारना चाहत होबे त मार ले। मोहि राम राउर आन दशरथ सपथ सब साँची कहा। मैं तोर पिताजी के कसम खा के कहत हंव ना, जब तक तुमन चरण कमल ल नइ धोवाहू, तब तक मैं तुमन ला गंगा से पार नइ करावंव। लक्ष्मण के बात ल सुन करके केवट हे तौन कथे कि हे राम, तोर चरण कमल में जो रज हे, जो धुर्रा हे, वो धुर्रा हे तौन मोर जीवन में लग जही, तो मोर जीवन हे तौन ह चार चांद हो जही। तुलसीदास महाराज जी हे तौन बड़ा ही सुंदर वर्णन करे हे। केवट के प्रसंग ल सुन करके राम जी हे तौन ललायित हो जथे। चरण कमल ल धोवाए बर बाबा जी हे तौन दर्शन कराथे कि सुनि केवट के बैन प्रेम लपेट अटपटे, बिहसे करुणा ऐन चितई जानकी लखन तन। राम जी हे तौन माँ भगवती सीता दहन अउ लक्ष्मण दहन ला देख दिस। तुहर मन के का विचार हे? केवट हे तौन ह जब तक चरण कमल नइ धोवाहू तब तक पार नइ करांव कहत हे। केवट के भाखा ला राम जी हे तौन अंदरे अंदर ओकर बोली ला मुस्कुरा मुस्कुरा के हृदय से प्रफुल्लित होवत हे। बाबा जी कथे घलो, कृपा सिंधु बोले मुस्काई रामा हो सिया राम, सोई करु जेहि नाव न जाई रामा हो सिया राम। बेगी आनुज ले पाए पखारू, होत विलंब ना उतारही पारू। केवट ला राम जी हे तौन कहे लगे कि ए केवट, आज तोर जतका भी मन के मनोरथ हे ना, ओला ते पूरा कर ले। सुंदर मुस्कुरा करके सीता दहन अउ लक्ष्मण दहन ला देख दिस अउ केवट हे तौन सुंदर आनंदित हो करके आज सुधा पूरा कुटुंब परिवार सहित, जेकर नाम सुनते ही आज मनुष्य हे तौन भवसागर पार हो जथे, ओ कृपालु प्रभु श्री रामचंद्र जी हे तौन आज केवट ला तारत हे मोर भाई। सज्जनों, बाबा जी हे तौन कथे कि सोई कृपालु केवट ही निहोरा, जेहि जगु किए तिहि पगहु के थोरा। विचार करके देखो, आज केवट के भाग्य ला देवता मन भी हे तौन सराहना करत हावय। कोन जनम में ते का अइसे कर्म करे रहेस केवट, जेकर से आज तोला परमपिता परमेश्वर के चरण हे तौन प्राप्त होगे। सच बात हे सज्जनों, दुनिया में केवल तीन झन हे तौन ह राम के चरण ला पाए हे। एक ब्रह्मा हे तौन जब बलि ला छलिस ना, तो ओ समय में जान डरिस कि ये परमपिता परमेश्वर के चरण हे। धकल उहाँ कमंडल ले जल निकाल के धो डरिस। एक जनक महाराज, जब राम जी हे तौन दूल्हा बनिस, वही समय में केवल नख भर ला पाए रिहिस हे। अउ आज देखव, सुंदर केवट हे तौन पूरा गोड़ ल लगल लगल के धोवत हे। सज्जनों, बाबा जी हे तउन कथे कि अति आनंद उमगे अनुरागा, चरण सरोज पखारन लागा, चरण सरोज पखारन लागा। सुंदर, अत्यंत आनंद के साथ में, समस्त कुटुंब के साथ में आज केवट हे तउन हा गंगा के समीप में आए भाई। बाबा गोस्वामी तुलसीदास महाराज जी हे तउन सुंदर दोहा में दर्शन करावत हे। पद पखारी जल पान करी आप सहित परिवार, पद पखारी जल पान करी आप सहित परिवार। पीतर पार करे प्रभु मुदित गयउ लइ पार। मनवा गा ले, गा ले हरि के भजन, तैं ह गा ले रे, गा ले रे, गा ले। ए मनवा गा ले, गा ले हरि के भजन, तैं ह गा ले रे, गा ले रे, गा ले। बोल सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, आज बाबा गोस्वामी तुलसीदास महाराज जी लिखथे कि पद पखारी जल पान करी आप सहित परिवार, पूरा परिवार सहित आ करके प्रभु श्री रामचंद्र जी के चरण कमल ला पखारत हावय। पूरा पुरखा ला तारे हे भाई, आज केवट हे तौन। और सुंदर भगवान ला, आज दुनिया के पार लगाने वाला मालिक ला आज एक केवट हे तौन पार लगाथे। जरा विचार करके देखव, जेकर नाम लेते ही पाप हे तौन कट जथे, जे राम हे तौन दुनिया के हर जीव ला पार करथे। आज ओ जीव ला केवट हे तौन पार करत हे। आज ओ परमपिता परमेश्वर ला केवट हे तौन पार करत हावय। आज केवट हे तौन बहुत ही बड़भागी हे। सुंदर पार करे के बाद में केवट हे तौन आज बालू रेती में खड़ा होकर के परमपिता परमेश्वर ला प्रणाम करत हे। और सुंदर जैसे ही गंगा ले पार कराथे, तो माँ जानकी हे तौन विचार करथे कि मोर प्रभु के पास में आज उतराई दे बर कहीं नहीं हे। काबर प्रभु श्री रामचंद्र जी हे तौन केवट ला उतराई देना चाहथे, लेकिन उतराई दे बर राम के पास में कुछ नहीं रहा है। सुंदर पिया के बात ला जान करके माँ जानकी हे तौन अपन अंगूठी ला हीरा के निकाल के देथे, तो केवट हे तौन कथे, नहीं प्रभु, नाथ आज मैं कहाँ न पावा, मिटे दोष दुख दारिद दावा। हे प्रभु, आज मैं का चीज ला नी पाहूँ? सज्जनों, सच बात हे, आज केवट हे तौन सब चीज ला पागे। दुनिया वाला मन हे तौन ओला दोष लगाए नीच कहिके, आज परमपिता परमेश्वर हे तौन ओला गला लगा लीस। सज्जनों, ओकर जीवन में दरिद्रता रहिसे, वो दरिद्रता हे तौन राम रतन धन ला प्राप्त करके दूर होगे। सज्जनों, नइ पढ़े लिखे हों कहिके पछतावा रहे केवट ला, लेकिन आज दुनिया के मालिक हे तौन ओला गले से लगा लीस। अब दुनिया वाला मन ला कह सकथे वो हा कि ए दुनिया वाले हो, देखव, आज दुनिया के मालिक हे तौन मोला गला लगा लीस, त तुंहर छुआछूत माने ले का होही? काबर जिहाँ केवट हे तौन गुजरे जे जगह ले, वहाँ आदमी मन हे तौन चार बार पानी छीते। सज्जनों, आज सुंदर केवट हे तौन परमपिता परमेश्वर ला कहाथे, आज मैं सब चीज ला प्राप्त कर ले हूँ प्रभु, आज मोला कोई प्रकार से ऐसे मुद्रा, ऐसे धन नहीं चाहिए। अब कछु नाथ ना चाहियो मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे। हे परमपिता परमेश्वर, केवट और केवट में का लेन देन? आज ते मोर घाट में आहस प्रभु, कल मैं तोर घाट में आहूँ, ते मोला पार करा देबे। ऐसे केवट हे तौन सुंदर आज राम जी ला बोलत हावे। राम जी हे तौन बहुत प्रकार से केवट ला कथे कि हे प्रभु, मैं तो सब चीज ला पा गे हूँ, राम रतन धन आज मोला मिल गे हे, मोला कोई प्रकार से और धन के आवश्यकता नहीं है। बहुत कीन प्रभु लखन सिया, नहीं कछु केवट लेई, विदा कीन करुणा तन, भक्ति विमल बरु देई, भक्ति विमल बरु देई। विमल भक्ति प्रदान करके आज केवट ला भगवान श्री रघुवेंद्र सरकार जी हे तौन हा अविरल भक्ति, विमल भक्ति प्रदान करत हावय। बोल सियावर रामचंद्र की जय। ये भव सागर के ऊपर मा कीमती मानुष तन हे, कर्म बना लो यह तन पाके, बाकी भोग जीवन हे। मानव हस ते कस नी मानस, ये मानस तुलसी रचना। मानव होके दानव मत होना, तुम बदनामी से बचना, तुम बदनामी से बचना। बोले एके ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा। बोले एके ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा, अधूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा, अधूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा, अधूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा, अधूरा। एक दिन तोला बोहा के लेगही, एक दिन तोला बोहा के लेगही, काल रूप जमपूरा, काल रूप जमपूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा, अधूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा, अधूरा। मानव होके मरम न जाने, सबसे करे लड़ाई। सकल करम ला तैं कर डारे, बपुरा बने हस भाई। मानव होके मरम न जाने, सबसे करे लड़ाई। सकल करम ला तैं कर डारे, बपुरा बने हस भाई। कीरा परे तोर चाल कसाई, कीरा परे तोर चाल कसाई, भाई के घेंच में छुरा, भाई के घेंच में छुरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिन तन हे अधूरा, अधूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिन तन हे अधूरा, अधूरा। गंगा मदिरा एक पठेरा, दोनों के गुण अलग हे। गुण के परख करे जे प्राणी, ओकर कुल सरग हे। गंगा मदिरा एक पठेरा, दोनों के गुण अलग हे। गुण के परख करे जे प्राणी, ओकर कुल सरग हे। रोवत ला जे मनखे हंसा दिस, रोवत ला जे मनखे हंसा दिस, उही धरम के धुरा, उही धरम के धुरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिन तन हे अधूरा, अधूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिन तन हे अधूरा, अधूरा। एक दिन तोला बोहा के लेगही, एक एक दिन तोला बोहा के लेगही काल रूप जमपुरा, काल रूप जमपुरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा, अधूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा, अधूरा। बोले एक ताल तमूरा, भजन बिना तन हे अधूरा। बोल सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, आज केवट ल विमल भक्ति के वरदान दे करके माँ भगवती सीता, प्रभु श्री राम और लक्ष्मण तीनों झन हे तो गंगा जी में सुंदर पार्थिव पूजन करके रघुकुल के स्वामी श्री रामचंद्र जी हे तो विशेष पूजा करते हुए माँ गंगा से हाथ जोड़ करके विनती करत हे कि हे प्रभु, मोर मनोरथ हे तौन हा पूरा होय। मैं जैसे मैं 14 वर्ष वनवास निकले हंव, वैसने ही मोर पति और मोर देवर के साथ में मैं कुशल पूर्वक लौट करके फिर से तोर चरण कमल ला प्रणाम करंव। ऐसे गंगा मैया से निर्मल जल में सुंदर वाणी ला मिला करके आज माँ वैदेही सीता और श्री रघुवीर हे तौन हा सुंदर यही भाव से प्रणाम करत हावय। और माँ सीता कथे कि प्राणनाथ देवर सहित कुशल कोसल आई, और पूजी सब मन कामन सुजसु रही जग छाई। माँ गंगा हे तौन कथे कि ए सीता, तोर निर्मल चरित्र ला देख करके पूरा दुनिया हे तौन तोर चरित्रता के गुणगान करही और तोर पति के साथ में, तोर देवर के साथ में तोर 14 वर्ष के वनवास भी हे तौन हा सफल होही। ऐसे अयोध्या से जब आप मन हे तौन 14 वर्ष वनवास पूरा होए के बाद में अयोध्या लौटहू, तब आप मन के सुंदर ये गाथा ला पूरा जगत भर हे तौन हा गाही। बोल सियावर रामचंद्र की जय। सुन लो भाई ध्यान लगा के, ये कलयुग के हाल। चटक मटक के दुनिया आगे, रेंगना बारा चाल। सत के नाम निशानी उखड़ गे, झूठ लबारी मटकावे। सबके मन मा गुस्सा चढ़ गे, कलंक माथ मा चटका। का कहंव, कइसे समझावंव, कइसे बिगड़े चाल हे। बाप के आगू बेटी नाचे, ये कलयुग के हाल हे, ये कलयुग के हाल हे। देखो, देखो संगवारी, कलयुग हा झगरा मतावत हे। देखो, देखो संगवारी, कलयुग हा झगरा मतावत हे। देखो, देखो संगवारी, कलयुग झगरा मचावत हे। देखो, देखो संगवारी, कलयुग झगरा मतावत हे। देखो, देखो संगवारी, कलयुग झगरा मतावत हे। देखो, देखो संगवारी, कलयुग झगरा मतावत हे। झूठ लबारी ह संझा बिहनिया, झूठ लबारी ह संझा बिहनिया, पाप के ज्योति जलावत हे। देखो, देखो संगवारी, कलयुग झगरा मतावत हे। देखो, देखो संगवारी, कलयुग झगरा मतावत हे। आगे धरम सत्यवान के मोटरी, छेंकत हवे बेईमान। भागे धरम सत्यवान के मोटरी, छेंकत हवे बेईमान। देखा सीखी जानिस तोला मयारू, खोटा जानिस तोर ईमान। देखा सीखी जाने तोला मयारू, खोटा जानिस तोर ईमान। डर नइ हे ककरो न फिकर कहीं के, डर नइ हे ककरो न फिकर कहीं के, अलबेला मजा उड़ावथे। देखो देखो संगवारी, कलयुग में झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलयुग में झगड़ा मतावत हे। चारा बिगन रोवय कोठा के गरुवा, भर्री भांठा ह छेंकागे। चारा बिना रोवय कोठा के गरुवा, भर्री भांठा छेंकागे। दूध दही होगे पहुना बेचारी, घर बइठे मंदिरा बेचागे। दूध दही होगे पहुना बेचारी, घर बइठे मंदिरा बेचागे। लाज सरम छोड़े जग भइगे अंधरा, लाज सरम छोड़े जग भइगे अंधरा, बाप ला बेटा ठठावथे। देखो देखो संगवारी, कलयुग झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलयुग झगड़ा मतावत हे। देवता धामी कहाँ जाके लुकागे, पंडित होगे बदनाम। देवता धामी कहाँ जाके लुकागे, पंडित होगे बदनाम। गीता रामायण होगे मनोरंजन, सोचत बइठे रे खीरा। गीता रामायण होगे मनोरंजन, सोचत बइठे रे खीरा। माया धरे मोतीचूर के लाडू, माया धरे मोतीचूर के लाडू, सब ला टूहूं बतावथे। देखो देखो संगवारी, कलयुग झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलयुग झगड़ा मतावत हे। झूठ लबारी ह संझा बिहनिया, झूठ लबारी ह संझा बिहनिया, पाप की ज्योति जलावत रे। देखो देखो संगवारी, कलयुग झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलयुग झगड़ा मतावत हे। ये दे कलयुग झगड़ा मचावत हे, ये दे कलयुग झगड़ा मतावत हे, ये दे कलयुग झगड़ा मतावत हे, ये दे कलयुग झगड़ा मतावत हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान।